क़ाल अल्लाह तबारक व तआला फ़ी कलामिहिल कदीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहल्लज़ीना आमनू कुतिबा अलैकुमुस्सियामु कमा कुतिबा अलल्लज़ीना मिन क़ब्लिकुम लअल्लकुम तत्तक़ून। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीमुल अमीन व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियिना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भावरो, अजीज़ दोस्तों, रमज़ानुल मुबारक जो ही जुमअतुल वदा है जेको तव्हां ई असां हिन मस्जिद शरीफ़ में अल्हम्दुलिल्लाह अदा करे रहिया आहियूं। रमज़ान शरीफ़ पंहिंजे बरकतुनि सां ऐं पंहिंजे ख़ुसूसी इनामनि सां असां वटि आयो। अवां जहिड़नि ख़ुशकिस्मत मुसलमाननि उन मां काफ़ी कुझु हासिल कयो हूंदो इंशाअल्लाह, पर तिलकल अय्याम नुदाविलहा बैनन नास, कुदरती कानून आहे, इहो पाण खां हाणे मोकिलाईंदो वञे पियो। चंद ॾिहाड़ा रमज़ान शरीफ़ जा रहिया आहिनि, 3 जुमा पाण रमज़ान शरीफ़ जा गुज़ारे छॾियासूं। ये आख़िरी जुमो आहे जेको अदा करे रहिया आहियूं। अल्लाह ताला शल मंज़ूर ऐं मक़बूल फरमाए। हर मुसलमान खे अल्लाह ताला रमज़ान शरीफ़ जे बक़िया ॾिहाड़नि में बि पंहिंजे ख़ुसूसी इनामनि सां ऐं ख़ुसूसी इबादतुनि सां सरफराज़ फरमाए। अल्लाह ताला जल जलालहू अमन वालू इरशाद फरमायो, ऐं ईमान वारो अव्हां जे मथां रोज़ा फ़र्ज़ कया विया जहिड़े तरीक़े सां अॻियनि जे मथां रोज़ा फ़र्ज़ हुया, अव्हां ते बि अहिड़े ई तरीक़े सां अल्लाह ताला रोज़ा फ़र्ज़ कया। इन जे लाइ तव्हां ते रोज़ा ख़ुदा ताला फ़र्ज़ फरमाया त जीअं तव्हां मुत्तक़ी ऐं परहेज़गार बणिजी पओ। प्यारा दोस्तो, महबूबन करीमन जे फरमान मुताबिक़ अव्वलहू रहमतुन व औसतहू मग़फ़िरतुन व आख़िरहू इत्क़ुम मिनन नार। 3 हिन जा हिस्सा हुआ। पहिरों हिस्सो रहमत वारो गुज़री वियो, औसतहू मग़फ़िरतुन विचो हिन जो हिस्सो माफ़ी वारो उहो बि गुज़री वियो आहे। व आख़िरहू इत्क़ुम मिनन नार, आख़िरी हिस्सो हिन जो बाननि जे लाइ महबूब करीम बशारत ॾिनी आहे त उन महीने में पोयनि ॾिहाड़नि में अल्लाह ताला उनखे बाहि खां बचाईंदो आहे। क़ुरान पाक में अल्लाह ताला तव्हां असांखे दुआ ॾसी आहे, बानो अवां दुआ घुरंदा कयो, रब्बना आतना फिद दुनिया हसनतन व फिल आखिरत हसनतन व क़िना अज़ाबन नार। ऐं मौला असांखे हिन दुनिया में बि चङाई नसीब फरमा, आखिरत में भी चंगाई नसीब फरमा, पर ख़ुसूसी तरह तो खां असां अर्ज़ करे दुआ कयूं था त असांखे बाहि खां बचाए। जेकॾहिं बानो जहन्नम जी बाहि खां बची पवे, हुन जी निजात थी पवे, त इन खां वधीक बाने जे लाइ का बि सआदत कान्हे। हे ॾिहाड़ा ख़ासि करे रमज़ान मुबारक जो पोयों ॾहाको अल्लाह ताला पंहिंजे बाननि जे लाइ मग़फ़िरत सां गॾोगॾु
जहन्नम खां निजात जा ॾिहाड़ा मुक़रर फरमाया हन। अक्सर व बेशतर मुसलमान जे मथां ॻाल्हि लाज़िम आहे त हिननि पोयनि ॾिहाड़नि में हमेशह पंहिंजे रब करीम खां पंहिंजे गुनाहनि जी माफ़ी बि घुरे ऐं अल्लाह ताला जल जलालु अमन वालू खे अर्ज़ु करे त मौला ताला मुंहिंजे जिस्म खे जहन्नम जे बाहि खां बचाइजांइ। नबी करीम अलैहिस्सलाम जो वाइदो आहे त अल्लाह ताला जो वाइदो सचो आहे। मानो जेकॾहिं हिननि ॾिहाड़नि में पंहिंजे रब करीम खां मग़फ़िरत घुरंदो, जहन्नम खां निजात जे लाइ छोटकारो घुरंदो त यकीनन ख़ुदा ताला हुनखे माफ़ फरमाईंदो। अल्लाह ताला जल जलालु अमन वालू शल तव्हां असांजा गुनाह माफ़ फरमाए, हिन बरकत वारे ॾिहाड़े सां तव्हां असांखे मालामाल फरमाए। ऐं ही उहो बरकत भरियो ॾिहाड़ो आहे जो हिकिड़े तरफ़ जुमे जो ॾिहाड़ो आहे, ॿिए तरफ़ रमज़ान जो जुमो आहे ऐं टे तरफ़ वरी जुमातुल वदा रमज़ान जो आख़िरी वदाई जुमो आहे। हिन जूं तमामु घणियूं फज़ीलतूं बरकतूं रहमतूं आहिनि ऐं हिन सां गॾोगॾु हिन ॾहाके सां के ख़ासि ॻाल्हियूं वाबस्ता आहिनि। मां तव्हांजी ख़िदमत में अर्ज़ु कयां थो, दुरूद शरीफ़ मुंहिंजे आका ते मुहबत सां बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मुहब्बत सां बुलंद आवाज़ अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अॻे जुमे ते मुंहिंजी गैर हाज़िरी रही आहे। अल्हम्दुलिल्लाह अवां आयो, अवां जो जुमो त थी वियो। अल्लाह ताला तव्हां खे उन जो अजुर अता फरमाईंदो। पर मूंखां अॻे जुमे जे गैर हाज़िरी जे करे ॿ ॻाल्हियूं रहिजी वियूं। हिकिड़ो तव्हांखे अॻे जुमे ते हुजा हा त अर्ज़ु कयां हा बदर जे लड़ाई जे बारे में, ऐं ॿियो ख़ुसूसन अर्ज़ु कयां हा हज़रत अली शेर ख़ुदा रज़ी अल्लाह ताला अन्हु जे शहादत जे बारे में। उहे ॾिहाड़ा गुज़री विया, पर हाणे कुझु तबरुख़ ख़ातिर अर्ज़ु कंदुसि जीअं तव्हां असांखे ख़बर पए त हिन भलारे महीने सां केतिरियूं यादगारूं वाबस्ता आहिनि। दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात जे मेराज वारी हदीसुनि में हिकिड़े वाक़े में ईंदो आहे त ख़ुदा जो हबीब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिं वक़्त में पंहिंजे रब जे दीदार लाइ वञी रहियो आहे, हिकिड़ी अहिड़ी मलाइकनि जी जमात मुंहिंजे प्यारे महबूब मुहम्मद करीम जी ज़ात खे अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात ॾेखारी आहे, जेके क़याम में बीठा हा, ॿिया रुकूअ में बीठा हा, टिया वरी सजदे जे हालत में हुआ। जिब्रील अमीन अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम किरोड़ा साल गुज़री विया आहिनि जेके बीठा आहिनि इहे मलाइक मां बीठे ॾिठा आहिनि। रुकू वारा मूं रुकूअ जी हालत में ॾिठा आहिनि, सजदे वारा मूं सजदे जी हालत में ॾिठा आहिनि। किरोड़नि सालनि गुज़री वञण खां बाद में रुकू वारनि जो रुकू ख़तम को नथो थिए, क़याम वारनि जो क़याम ख़तम को नथो थिए ऐं सजदे वारनि मलाइकनि जो सजदो ख़तम को नथो थिए। ये क़यामत ताईं अल्लाह जे इबादत में अहिड़े तरीक़े सां हूंदा। ख़ुदा जी इबादत जो एॾो हुनखे लज़्ज़त ऐं मज़ो अची वियो आहे जे क़याम में बीठा आहिनि त बीठा आहिनि, किरोड़े साल गुज़री विया अथनि, बीठा था ख़ुदा जी इबादत कनि। वरी जेके रुकूअ वारी हालत में आहिनि, रुकू में आहिनि, तन खे बि किरोड़े साल गुज़री विया आहिनि। मां जिब्रील ईंदे वेंदे साल गुज़ारिया आहिनि, पर रुकू हिननि जो ख़तमु कोन थो थिए। ऐं टीं जमात आहे जेका सजदे जी हालत में आहे, उन्हनि जो वरी सजदो ख़तमु कोन थियो थिए, सजदे जी हालत में बीठा आहिनि। हाय हाय रहमत वारे नबी ता कुर्बान वञा। अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। आला हजरत अजीमुल बरकत मुजद्दिद दीन व मिल्लत व इमाम अहले सुन्नत हजरत मौलाना शाह अहमद रजा फरमाइन था, अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। ऐ मुसलमानों, अञा दोज़ख न विसामंदो? तव्हां खां पुछे थो, अञा बि दोज़ख न विसामंदो? अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं।
मुझे नबी करीम उम्मत जे ला रोई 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 रोई। ये समझो त नबी करीम जे ज़ात दरिया वहाए छॾिया हन जे मुहम्मद मिठो चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उम्मत जे ला रोए। मूंखे सच ॿुधा उहे मुस्तफ़ा जे अखियुनि जा ॻोढ़ा दोज़ख विसाईंदा या न? ॾाढे त चओ अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा, रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। वाह रहमत वारा नबी, 1.25 लख नबी आया पर कंहिं बि उम्मत खे अहिड़ो रहमत लिल आलमीन नबी कोन मिलियो जहिड़ो असां गुनहगारनि खे मुहम्मद मुस्तफ़ा मिलियो आहे। दुरूद मुंहिंजे हबीब ते बुलंद आवाज़ सां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व बारिक व सल्लिम। जमल जिब्रील अमीन हुजूर करीम खे अर्ज़ कयो त या रसूल अल्लाह, इहे बीठल मलाइक बीठा हन, रुकू वारा रुकू में हन, सजदे वारा सजदे में हूंदा, क़यामत ताईं हूंदा त मुंहिंजे नबीअ रोई ॾिनो। हाय हाय। जिब्रील अर्ज़ थो करे या रसूल अल्लाह, रोअण जो कहिड़ो मक़सदु आहे? अल्लाह जे हबीब फरमायो मूंखे उम्मत यादि आई आहे। पाण फरमाइनि था उम्मत यादि आई आहे। मुंहिंजे उम्मत जी उम्र थोरी, मुंहिंजे उम्मत जा अमल थोरा, मुंहिंजे उम्मत जा कम भुॾा जॾा गुनाहनि जहिड़ा। पोइ जॾहिं उमिरि बि थोरी, सवाब बि थोरो, कमाई बि थोरी त फ़ाइदो बि थोरो। हेॾा मलाइक अल्लाह जी बात में मसरूफ़, केॾो वॾो सवाब कमाए विया। मुंहिंजी उम्मत रहिजी वई आहे, मुंहिंजे उम्मत खे एतिरो सवाब कोन मिलंदो। इन जे करे मां मुहम्मद रोआ थो, काश हाय हाय जेकर ईअं बि हुजे हा जो मुंहिंजी उम्मत हिन मलाइकनि खे सवाब में मारे वञे हा। जे महबूब महबूबा तो न महबूब खे मोकिलण वारो रब बि त करीम आहे न सैयदा। हा रब बि करीम आहे, चओ रब साईं करीम आहे। मुंहिंजा प्यारा दोस्त सद शुक्र के हस्ते में मियाँ ने तो करीम, या रब तू करीमी व रसूले तो करीम। सद शुक्र के हस्ते में मियाँ ने दो करीम। अल्हम्दुलिल्लाह असांखे वरी अलाह इहा भलाई करे ॾिनी आहे जो असांजो रब बि करीम आहे त असांजो मुहम्मद मिठो बि करीम आहे। ऐं पाण ॿिन्ही करीमनि जे विच ते आहियूं। हा या रब तो करीमी, मौला तू करीम व रसूल तो करीम, ऐं तुंहिंजो रसूल बि करीम आहे। सद शुक्र के हस्ते में मियाने दो करीम। रब तुंहिंजा लख एहसान शुक्राना जो असां ॿिनि करीमनि जे विच ते आहियूं। मूंखे यकीन आहे जेको ॿिनि करीमनि जे विच ते हूंदो सो कोन ॿुॾंदो। महबूब करीम जी ज़ात जे अखियुनि जा ॻोढ़ा अञा ख़ुश्की कोन थिया आहिनि। अल्लाह जे तात बाबरकात वटि अरशाद आयो आहे, ओ जिब्रील मुंहिंजे हबीब मुहम्मद करीम खे चओ घबरा इन मलाइकनि जी हा बराबर इबादत भली आहे, बराबर तमामु घणी आहे। हज़ारे करोड़े सालनि खां रुकू क़याम सुजूद में हा, पर मां रब करीम फरमाया थो इन्ना अनज़लनाहु फी लैलतिल क़द्र वमा अदराक मा लैलतुल क़द्र। लैलतुल क़द्र खैरुम मिन अल्फ शहर तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूहु फीहा बिइज़्नि रब्बिहिम मिन कुल्लि अम्र सलामुन हिया हत्ता मत्लइल फज्र। मुंहिंजा हबीब घबराइनि, तुंहिंजे उम्मत खे रमज़ान शरीफ़ जे महीने में पोइ ॾहाके में मां अल्लाह पाक हिकिड़ी क़दर जी राति ॾिनी आहे। उहा क़दर जी राति हिकिड़ी अहिड़ी त बरकत वारी आहे जो तुंहिंजा उम्मती जेकॾहिं हिकिड़ी राति में जागी मां रब करीम जी इबादत कंदा त या मलाइकनि जी करोड़नि सालनि वारी इबादत हिकिड़े पासे, मुंहिंजा हबीब तुंहिंजे उम्मत खे जेका क़दर जी राति मिली आहे उनजो जाॻणु सभिनी खां वधीक हिकिड़े पासे। या रसूल अल्लाह हक चार यार या अली बुलंद आवाज़ सां दुरूद शरीफ़ मुंहिंजे हबीब ते।
मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां, मोहब्बत सां बुलंद आवाज़ सां, अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व असहाबिही व बारिक व सल्लिम अलैहि। मुंहिंजा मिठड़ा भाव अज़ीज़, उहा क़द्र जी रात 21 जी रात थी सघे थी, 23 जी रात थी सघे थी, 25 जी रात थी सघे थी, 27 जी रात थी सघे थी, 29 जी रात थी सघे थी। अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात हबीब खे पर लिकाए छुपाए तुंहिंजे उम्मत खे इनाम ॾियां थो। हूंदी त हिकिड़ी रात या 21 जी हूंदी, या 23 जी हूंदी, या 25 जी हूंदी, या 27 जी हूंदी, या 29 जी हूंदी, पर लिकाया इन जे करे थो पियो त तुंहिंजा उम्मती जेकॾहिं 21 वारनि रातिनि सभिनि में जाॻंदा, हूंदी त हिकिड़ी रात, पर सवाब मां अलाह उनखे सभिनी जाॻण वारनि रातिनि जो क़द्र जो सवाब नसीब कंदुसि। तोखे मिली वञे 29 रात, पर 25 भी जाॻियो आहे, 27 भी जाॻियो आहे, 23 भी जाॻियो आहे, 21 भी जाॻियो आहे, त तोखे मिली त क़द्र 29 जी रात, पर अल्लाह ताला फरमाए थो इहे सभु रातियूं तुंहिंजे लाइ क़द्र जूं रातियूं आहिनि। पर जेकॾहिं 25 जी रात मिली वञई, पोइ 21 भी जाॻे, 23 भी जाॻे, 27 भी जाॻे, 29 भी जाॻे, क़द्र तोखे हिकिड़ी रात मिली आहे। बक़ाया रातिनि जे जाॻण जे सदके, मदीने वारे साईं जे सदके तोखे ख़ुदा ॿियनि रातिनि जो बि क़द्र जो सवाब अता फरमाईंदो। अल्लाह ताला फरमाए थो इहा अहिड़ी बरकत भरी रात आहे, क़ुरान थो चवे त इहा ख़ैरुम मिन अल्फ शहर। ऐं मुंहिंजा महबूब मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, इहा क़द्र जी रात जंहिंमें मां क़ुरान बरकत वारो नाज़िल कयो आहे, तोखे ख़बर आहे त इहा कहिड़ी शान वारी रात आहे। इहा उहा बरकत वारी रात आहे जो हिकिड़ी रात हज़ारनि महीननि खां भली आहे। हज़ार हा महीना हिकिड़े पासे, इहा हिकिड़ी रात हिकिड़े पासे, इहा अल्हम्दुलिल्लाह हिन भलारे ॾहे में आहे। 21 हुजे गुज़री वई, 23 हुजे गुज़री वई, 25 अॼु रात आहे, थी सघे थो हुजे, या 27 जी रात हुजे, या वरी ख़ैर सां 29 जी रात हुजे, पर नबी पाक अलैहिस्सलाम फरमायो आहे मुंहिंजा महबूब तुंहिंजा उम्मती जागल ॻोल्हनि तलाश कनि, मां अल्लाह जे रहमत में उम्मीदवार थी करे अल्लाह पाक जी इबादत कंदा, तो हिकिड़ी रात जागण वारी मां रब करीम खे हज़ारनि महीननि जेतिरो सवाब अता फरमाईंदो आहे। जंहिंमहिल सरकारे दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे मेराज ते वेंदे उन मलाइकनि जे आॾो अल्लाह पाक जे तरफ़ खां इहा बशारत मिली त मूंखे हिकिड़ी रात अहिड़ी मिली आहे त मुंहिंजो महबूब पाक अलैहिस्सलाम एतिरा ख़ुशि थिया जो मुस्तफ़ा जो चेहरो पाक गुलाब जे गुल वांगुरु टिड़ी पियो आहे। ऐं मुंहिंजा प्यारा भाउ अज़ीज़, त इन क़द्र जी रात जो क़द्र कर, इन रात में जाग, अल्लाह पाक जी इबादत कर, नफ़िल पढ़, कुरान पढ़, दुरूद पढ़, रात जो ज़िक्र करे अल्लाह अल्लाह कर। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तोखे जेकॾहिं मौक़ो नसीब फरमाए, एतिरी भलारी रात आहे, एतिरी रहमत वारी रात आहे जो रब करीम जी ज़ात इन रात में कंहिं बि बाने खे बेनसीब कोन कंदो आहे। एतिरे क़द्र जो अल्लाह जा मलाइक इनाम खणी लहंदा आहिनि, तनज़्ज़लुल मलाइकतु वर्रूहु फ़ीहा बेज़न रब्बिहिम मिन कुल्ल अम्र। इन जे लाइ तफ़सीरन लिखियो आहे, इन जे तशरीह में मुंहिंजा प्यारा दोस्तो आलमन लिखियो आहे त इन रात जे अंदरि बानो अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात खां जहिड़े बि मतिलब जी दुआ घुरंदो आहे, ख़ुदा ताला जा मलाइक दफ़्तर खयो बीठा हूंदा आहिनि, फजर ताईं सुबुह ताईं जेका बि दुआ घुरंदो वेंदो आहे सो क़बूलियत जे जाइ ते लिखंदा वेंदा आहिनि। बेनसीब वारो न थींदो आहे। मुंहिंजा भाउ, हर शब कद्र कदरस्त अगर कद्र ऊ बदानी। बुजुर्ग त चवंदा आहिनि ऐं नबी जा उम्मती, तूं रमज़ान जो छो थो इंतज़ार करीं, तूं कद्र जे रात जो छो थो इंतज़ार करीं। हर रात जाग तुंहिंजे लाइ, हर रात कद्र जी रात आहे। कद्र वारा कम थिया खुटा ख़रीदार, हीरे ऐं माणिक जी सालिक लहंदा सार, पोइ जेके लोह कुटन लोहार तन कोन्हे कद्र सोन जो। अल्लाह जा वली विलायत जे दर्जे ते कीअं पहुता जो उन्हनि हर रात खे कद्र जी रात सम्झो। सारी रात
सुबहान जागी जन याद कयो उन्हनि जी अब्दुल लतीफ़ चवे मिटीअ बि लधो माल पो कोड़े थियनि कुर्बान अचो आसण तन जे। अल्लाह जा वली त चवंदा त 12 ई महीना असांजे लाइ क़द्र जी रात नाहे, बल्कि 12 ई महीना हर रात असांजे लाइ क़द्र जी रात आहे। 12 महीना केरु इंतज़ार करे, बानो जंहिं बि जागी पंहिंजे रब जे दरबार जे हुज़ूर में हाज़िरी भरींदो आहे त ख़ुदा ताला बाने खे मायूस कोन कंदो आहे, बाने जूं ख़ुदा झोलियूं भरे रवानो फरमाईंदो आहे। असां मुस्लमान अल्हम्दुलिल्लाह वॾनि ॾिहाड़नि ते सुठनि ॾिहाड़नि ते ख़ुसूसन एहतमाम सां ईंदा आहियूं। रमज़ान शरीफ़ में अल्हम्दुलिल्लाह मस्जिदूं भरियूं पयूं आहिनि, जुम्मनि जी रौनक अॻे खां वधी थी वञे, पर वरी ईअं यार न थिए जो रमज़ान गुज़रे ईद पढ़ी वरी लटा वेढ़े साॻो रखी छॾी दरीअ जे हवाले करे त 12 महीने वरी इहे कपिड़ा नमाज़ वारा पाईंदासीं वरी छुटी। ईअं न आहे, इहा ख़ुदा जी नेमत असां तुंहिंजे लाइ सदाईं खुली पई आहे ऐं ख़बर न आहे त रमज़ान शरीफ़ खां पोइ पाण हुजूं या न हुजूं। पंहिंजी ज़िंदगीअ खे गनीमत शुमार कयो, पंहिंजे हिकिड़े हिकिड़े ॾिहाड़े खे गनीमत सम्झी पंहिंजे रब जे इबादत में मशगूल रहो ऐं हमेशह हमेशह जीअं एहतमाम सां जुमनि ते अचो था त 12 महीना बाक़ी बि जुमा ईअं अदा कयो, नमाज़ूं 5 वक़्त ईअं अदा कयो, अल्लाह पाक जी इबादत में मसरूफ़ रहो। जीअं पंहिंजे पाण खे पाक साफ़ रमज़ान जे महीने में रखो था, ईअं हमेशह हमेशह पाण खे पाक साफ़ रखो। मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़, यकीनन ख़ुदा ताला तव्हांजो असांजो अजर वधाए छॾींदो ऐं रब जी ज़ात बाबरकात जी रहमत हमेशह बाने सां शामिल हाल हूंदी। गफ़लत न बनायो, रमज़ान गुज़री वञे ऐं ईअं न थिए जो वरी तव्हां खां रमज़ान जूं रहमतूं ऐं नेमतूं विसरी वञनि। इहा जेका तव्हां इबादत जी इमारत खड़ी कई आहे, इहा हमेशह सलामत हुजे, इन खे हमेशह नज़र में रखी ख़ुदा जी ज़ात बाबरकात इबादत में मशगूल रहो। यकीनन ख़ुदा ताला जी ज़ात बाबरकात तव्हां असांजे मथां रहमतूं नाज़िल फरमाईंदो। मुंहिंजा मिठड़ा भा हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जुमअतुल वदा, उहो जुमो जेको रमज़ान जो आख़िरी जुमो आहे, उन जी अदायगीअ में जमात सां नमाज़ पढ़ण में, उन में ख़ैर ख़ैरात करण में, उन में पंहिंजे रब जे ज़िक्र फ़िक्र गुज़ारण में, क़ुरान करीम जे तिलावत करण में, ग़रीबन मिस्कीननि जे सार संभाल लहण में एतिरो त ख़ुदा ताला अजर अता फरमाईंदो आहे। होॾो माण्हू 12 महीना ख़ुदा जी इबादत में मसरूफ़ रहे ऐं हेॾो हिन हिकिड़े जुमे जी इबादत करे ख़ुदा हुनखे साल भर जो सवाब अता फरमाईंदो आहे। सुभान अल्लाह। मुंहिंजा मिठड़ा भा अल्हम्दुलिल्लाह, तूं ख़ुदा पाक जो शुक्र कर, तूं असां गॾिजी रब जो शुक्रानो कयूं जो ख़ुदा ताला ही पाण खे ॾींहुं नसीब फरमायो आहे। अवां सोचींदा हूंदो त सभु मुस्लमान मस्जिद में आहिनि, अवां त 2 माण्हू आया आहियो, बाज़ारूं भरियूं पयूं आहिनि, दुकान भरिया पिया आहिनि, ओताकूं भरियूं पयूं आहिनि, ॻोठनि जा ॻोठ वैरान लॻा पिया आहिनि, माण्हू पंहिंजे दुनिया जे कारोबार में आहिनि ऐं हेड़े ॾिहाड़े रहमत वारे ॾिहाड़े खां बि महरूम रहिजी विया आहिनि। जेकॾहिं अहिड़ी रहमत वारी घड़ी बि कंहिंखे न मिले त मां सम्झां थो इन खां वधीक ॿियो बदकिस्मत केरु चइबो जो हेड़े ॾिहाड़े ते बि पाण खे ख़ुदा जे रहमत खां महरूम रखे। पर तूं शुक्र नथो करीं अल्लाह ताला जो रब करीम जी ज़ात बाबरकात तोखे हिते आणायो आहे। मलफूज़ा शरीफ़ में हज़रत पीर साईं मोहम्मद राशिद रज़ी अल्लाह ताला अन्हु खां हिकिड़ो नकुल ईंदो आहे। हाजी हज ते पे वियो, प्यादल पे वियो, थकिजी पियो आहे, हुन दिलि में सोचियो त थकिजी पियो आहियां, पंहिंजे पंध सफ़र खे निबेरण जे लाइ टेक जे लाइ का लठ हथ कयां, जंहिं लठ खे टेक ॾींदो वञा त पंधु सवलो गुज़रंदो, थक बि न थींदो ऐं लठ खणणु सुन्नत बि आहे। इहो वीचारे इरादो करे ॾिठई हिकिड़े वण में हिकिड़ी काठी आहे, लठ जहिड़ी सिधी सोहणी सुठी, उहा पटे छिले लठ करे खोड़ींदो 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 जबल जा पंध करे करे बैतुल्लाह वञी पहुतो। मलफूज़ा शरीफ़ ईंदो आहे, हाजी साहब जमल बैतुल्लाह में पहुतो आहे, लठ हिन जे हथ में आहे। मुंहिंजा प्यारा भाउ वज़ीर काबे जो तवाफ़ करे पियो, लठ हिन खे हथ में आहे, तवाफ़ जा 7 चकर पूरा करे लठ खे थो चवे ओ लठ। काठर वारा वढे वञणी हा, साड़नी हा, अंगर ठाहिणी हा, पर तोते मुंहिंजो थोरो आहे जो जबल मां झंग मां तोखे वढे आयो आहियां ऐं वढे खणी तोखे बैतुल्लाह जो तवाफ़ करायो अथमि। अदा को यार तोखे वठी अचे त यार हल जुमो हली पढ़ूं, तूं अॻे कॾहिं बि न आयो हुजे,
ऐं उन दोस्त जे सदके तूं जुमो अची पढ़े त उन यार जो तो ते थोरो आहे या न आहे? चवंदेसि यार तुंहिंजी यार महिरबानी, अलाए तास खेॾां हा, अलाए को छा कयां हा, को किनो कमु कयां हा, तुंहिंजी यार महिरबानी जो असांखे वठी हले मस्जिद में जुमो बि पढ़ाई, तक़ीर बि ॿुधीसीं, अलाह जी इबादत बि कईसीं, शुकुर थियो या घड़ी जेका साहिबा, यार तुंहिंजी महिरबानी। अबा चवंदो या न? कोन चवंदा हो? मां सम्झां थो कोन चवंदा हो कंहिंखे। जेको नए सिर तव्हांखे वठी अचे शायदि उन कोन चवंदा आहियो, चवंदा हुओसि न। हक़ीक़त अदा जेको तव्हांखे नेक सलाह ॾिए हुनजी महिरबानी। त हाजी थो चवे ओ लठ तो ते मुंहिंजो थोरो आहे, जो झंग मां वढे तोखे हिते खणी आयो आहियां। अबा लठ ॻाल्हाए थी? 30 साल आहे लठ मुंहिंजे हथ में आहे, मूंसां त कॾहिं कान थी ॻाल्हाए, इहा साॻी लठ आहे। पर अंत कहुल्लाहुल्लज़ी अंतक कुल्ल शै, रब जॾहिं ज़बान ॾींदो आहे त पत्थरनि खे बि ॾींदो आहे, वणनि खे बि ॾींदो आहे, भितरनि खे बि ॾींदो आहे, काठ खे बि ॻाल्हाइण जी तौफ़ीक़ अता फरमाईंदो आहे। हाजीअ जो हुन ते थोरो रखियो आहे त ओ लठ तो ते मुंहिंजो थोरो आहे। लठ वीचारी ॻाल्हाए थी पई, ओ हाजी सगोरा हाओ बराबरि तुंहिंजो थोरो आहे, पर बता तकबुर करी हक़ीक़ी तुंहिंजो थोरो न आहे। तुंहिंजो थोरो मूं ते कोन्हे, मुंहिंजे मथां थोरो मुंहिंजे रब करीम जो आहे, जो मूंखे सोहणो सुठो सिधो ठाहियईं ऐं तोखे वणी आहियां। जेकॾहिं रब सोहणो न ठाहे हा त काठ त ॿिया बि घणा बीठा हा, ॿियो कोन पटी, पर मां सिधी ॾिठी मूंखे पटियो थी। तुंहिंजो थोरो न आहे, मुंहिंजे रब जो थोरो आहे। कंहिंजो थोरो आहे साईं? अल्हम्दुलिल्लाह, इहो असांजे मथां तुंहिंजे मथां रब जो थोरो आहे। थोरनि ते थोरा मूं ते मेहर यार जा, थर जी वारी थोरड़ी तंहिंखां बि घणेरा, आउं ॻणियो ॻणी दस केतिरा उन मेहर यार संदा, हाणे हीअ कमीनी केरा जेका पूरी पए पुनल सां। हक़ीक़त में अल्लाह जा एहसान आहिनि, जो अल्लाह ताला हिकिड़ो त असांखे इंसान बणायो, उन खां पोइ वरी असांखे मुस्लमान बणाई, उन खां बाद में ख़ुदा ताला असांखे हीअ नेमत नसीब फरमाई आहे, जो भलारो ॾिहाड़ो नसीब करे मस्जिद शरीफ़ में ख़ुदा आंदो आहे ऐं जुमो अदा कयूं था। इंशा अल्लाह ताला बाक़ी रातियूं जाॻंदासूं, इबादत कंदासूं, शबे क़दर जी तलाश कंदासूं, रब जी ज़िक्र फ़िक्र में गुज़ारींदासूं। पोइ इंशा अल्लाह में इहा बि उमेद आहे त ख़ुदा ताला असांजा टूटा फूटा अमल क़बूल बि फरमाईंदा। इहो बाने खे खपे त अल्लाह जे रहमत में उम्मीदवार रहे, ना उमेदी, मायूसी, कुफ्र। माण्हू जेको बि अमल करे उन ते शुक्र बजा आणे, अल्लाह ताला जी दरबार में अर्ज़ु करे त मौला तुंहिंजा लख एहसान आहिनि, तुंहिंजा थोरा आहिनि, जो तो मूंखे हिन अमल जी तौफ़ीक़ नसीब फरमाई आहे। थोरो या घणो थोरो न आहे। सरकार फरमाईंदा आहिनि त तव्हां कंहिं बि नेकीअ जे कम खे थोरो सम्झी छॾे न ॾियो। मता चओ नंढड़ो आहे ठहियो, छा कंदासीं, नंढड़ो कमु आहे। पाण फरमाइनि था न, इहो नंढो नेकीअ जो कमु बि कर, इन जे लाइ त इहो नंढो नेकीअ जो कमु थी सघे थो तुंहिंजा बेड़ा पार करे छॾे। वरी पाण फरमाइनि था त गुनाह खे नंढड़ो सम्झी छॾे न ॾे। ठहियो नंढड़ो गुनाह आहे, करे थो छॾियां, छा आहे, बसि नंढड़ो गुनाह आहे, मिड़ई रसां कूड़ थो हणी छॾियां, मिड़ई कंहिंजा 5 रुपया किरिया खणी 5 रुपए अड़े प्यार खे विझ खीसे में, पर उहो हक़ मिड़ई थोरो नंढड़ो आहे, थोरो आहे। साईं फरमाइनि था त न, नंढड़ो गुनाह नंढड़ो न आहे। छाजे करे त नंढड़ी चिणग बाहि जी नंढड़ी हूंदी आहे, पर ख़ुदा पियो ख़ैर करे जेकॾहिं ॻोठ में पए त ॻोठनि जा ॻोठ साड़े छॾींदी आहे। त नबी साईं फरमाइनि था उहो नंढड़ो गुनाह बि नंढो सम्झी मता कयो थी सघे थो। इहो नंढड़ो गुनाह जंहिंखे तो नंढो सम्झो आहे, इहो तोखे जहन्नम जे बाहि ॾे वठी वञे। नंढी नेकी बि कर, नंढे गुनाह खां बि डर, उन खां परे भॼ। अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात जेकॾहिं कंहिं ते राज़ी थींदो आहे त अगाम ई त पाओ, न त मणनि खे ई मोटा। कंहिंजी जेकॾहिं मामूली इबादत ख़ुदा ताला मंज़ूर फरमाए। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, हिकिड़ी औरत हुई, उनखे मूं दोज़ख में ॾिठो आहे। या रसूल अल्लाह, कहिड़ो हुन गुनाह कयो आहे? काबो ठाहियईं, रब जो हबीब तो फरमाए न। क़त्ल कयईं, पाण फरमाइनि था न। भला ज़िना करायईं, पाण फरमाइनि था न। या रसूल अल्लाह, माई छा में दोज़ख में वई? सरकार दो आलम अलैहिस्सलाम फरमायो त ॿिलीअ खे खारे हेठां वाड़े छॾियईं, वेचारी बुख में मरी वई, कढियईंसि कान, छॾे हा। फ़खरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैहि हेॾो आलिम आहे, जंहिं तफ़सीर लिखिया आहिनि। मरी थो वञे, मरण खां बाद में हिकिड़े शख़्स हुनखे ख्वाब में ॾिठो आहे। ऐं अल्लामा फ़खरुद्दीन राज़ी चइजी ॾे ख़बर जन्नत में ई मिलई या दोज़ख मिली? चई यार अल्लाह से कुर्ब कया, जन्नत ॾेई छॾियईं।
मरण खां पोइ जन्नत मिली। ॾिसण वारो चवे थो हाओ आलिम आ, मुहद्दिस आ, मुफस्सिर आ, वॾो वाइज़ी आ, तहज्जुद गुज़ार आ, अल्लाह अल्लाह करण वारो आ, सारी ज़िंदगी तो रब जी इबादत कई, तोखे जन्नत न मिलंदी, ॿियो कंहिंखे मिलंदी? चई यार न, इहा ॻाल्हि न आहे। मुंहिंजे तफ़सीरनि लिखण जे करे रब जन्नत में कोन मोकिलियो आहे, मुंहिंजे इबादत जे करे रब मूंखे जन्नत में कोन मोकिलियो आहे, राति जो तहज्जुदनि जे करे रब मूंखे जन्नत कान ॾिनी आहे, मुंहिंजे ज़िक्र फ़िक्र जे करे ख़ुदा मूंखे जन्नत ॾे कोन मोकिलियो आहे। मुंहिंजो हिकिड़ो नंढड़ो अमल हो, उन नंढे अमल जे करे रब राज़ी थी, ॿियो को बि अमल कोन ॾिठई, हिकिड़े अमल जे करे ख़ुदा मूंखे जन्नत जो दर खोले ॾिनो आहे। मौलाना कहिड़ो अमल हो? सलात पढ़ो तो ॿुधायांव। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। दोस्तो अज़ीज़ो, फ़खरुद्दीन राज़ी रहमतुल्लाह अलैह फरमाए थो, हिकिड़े दिहाड़े मां मस कुपड़ीअ मां, अॻे ज़माने में हे पैनूं कोन हूं जेके अॼुकल्ह निकिरी पियूं आहिनि, कलम हथ जा ठहंदा हुआ, मस हथ जी ठहंदी हुई, हथ जे काठ वारे कलम सां ॿोड़े लिखंदा वेंदा हुआ। मौलाना फरमाए थो, मूं हिकिड़े ॾियारे शरीयत जो कमु वेठे कयो, काठ जो कलम मां मस कुपड़ीअ मां मस ॿोड़ींदो लिखंदो पियो वञा, हीअं जो मूं अंदरि मस जे लाइ कलम ॿोड़े ॿाहिरि कढियो आहे, नंढड़ी मखे उन मस जे मथां अची वेठी,